हन्दातिशयं सदा विरचया त्यागांग योगांग सद्भोगांग प्रतिभेद भिन्न तनुषां श्रुत्यं त्वसंघस्तुतं लिंगांगद्वय सामरस्य विरसच्चेतस्वरूपप्रदं लिंगं शेखरमुत्तमं तदमितं कुर्यात् सदा मङ्गलम् अज्ञानातिशयादिकान्त तमसा चन्दस्य पुंसः स्पष्टारकः चन्दस्य पुंसः सदा सुज्ञानेन महता जगुरसुन्मेलितं येन स्वच्छमतुच्छाभूरि करुणा कल्लोलिनी वल्लभान् श्रीमान् सद्गुरुरत्र सैष भगवान् कुर्यात् सदा मङ्गलम् नमस्ते रुद्रमन्यवतो इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः याता एष शिवातमाः शिवं भववते तनोः शिवशरव्याय तव तयानो रुद्रं मृडायां याते रुद्रं शिवातनोः रघोरपकाशिनेः तयानस्तनाभाषं तमायां गिरिशं तविचाकशेः यामीशं गिरिशं तास्ते विभर्षस्तवेः शिवां गिरे ततां कुरमाहि गुंसे पुरोषं जगत शिवेन वचा सात्वां गिरे साक्षावदावसेः यदा न सर्वमिज्जगद एक्ष्मागुं समना असत अध्यवोचं तदेवक्तं प्रथमो दैवो अभिषेक दैवो अभिषेक अहेगुंश्चं सर्वाञ्चम्बायं सर्वाश्चं ज्ञात्वधान्यः असव्यस्ताम्रो अरुणौत भद्रस्व मङ्गलः हे चेमागुं रुद्रावित देक्षोषिता सहस्रशो वैशाखं धेड एमहे ओम नमो भगवते रुद्राय हरेः ओम त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मं पापसंहारं एकबिल्वं शिवार्पणं मनसा पूर्वकं बिल्वपत्राणि समर्पयामि ओम वनस्पतिरसोपीतो गन्धाढ्योदोपवुत्तमः अग्रेय सर्वदेवानां दोपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाग्रापयामि नमस्कार मडकोळि नमः शिवाय शान्ताय नमः सोमाय शम्भवे नमः शिवाय कल्याणीं पतयते नमो नमः आत्मपूर्वकं मनसा पूर्वकं नमस्कारान् करोमि हर शम्भो महादेवो विरूपाक्षं त्रिलोचनां दया सिन्धो दीनबन्धो रक्ष रक्षा महेश्वर माया समुद्रपतितमनन्तं कलुषायनं मामुद्धर महेशानां भक्तवत्सल शङ्कराय नमो नमः हरेः ॐ अग्ना विष्णुं सजोषसे मावर्धं त्वां गिराः तन्मैर्वाजे विरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धितिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानः च मे व्यानश्च मे सोश्च मे चित्तं च म आदितं च मे वाक्ष मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च म ओजश्च मे सहश्च म आयुश्च मे जरा च म आत्मा च मे तनुश्च मे कर्म च मे वर्म च मे भङ्गानि च मे स्नानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे इति प्रथमो निवाकः ॐ नमो भगवते रुद्राय भगवते नन्दन महामहेश्वराय नमः भगवते नन्दन महामहेश्वराय नमः भगवते नन्दन महादेवताय नमो नमः दधिक्रावणो अकारिशं ज्येष्ठरस्वस्य वाचिनः सुराभेन मुखाकरत् प्राणम् आयोगुं शितारिष गोदत्ता स्थापयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्थापयामि हरेः ॐ नमो देवानां च देवताय वरप्रदायकाय वरदायास्तु देवताय नमो नमः ॐ